मालिक। हाँ? थोड़ा से खा के देख लेन, तहूँ एकदम हड्डी हो गए। चेक करके देखते हैं। अरे, पहले दूसर ऊपर चेक करबो, फिर बाद में अपन ऊपर चेक करूँ। ये रहिस मोर गणित बाजी। आप पैसा कमाओ, एहू कोती कैसे कमाओ बीमा में? दिन रात वो हा घर के बुता मा। टीना लोहा शीशी बाटल वाले। अरे सेठ, हमन कपड़ा बेचे आए हन, कबाड़ी भी नहीं आए। अरे, वही तो बस आदत नहीं छूटत हे मोर। सुधार अपन आदत ला। सुन ना जी, कल रात के लाइट गोल हो गई इसका? लाइट गोल होगे तोला दिखत हे, अउ खुद गोल मटोल होत हे तेन नहीं दिखत हे। सुन ना जी, एक बात कहा। बोल ना जी। मोला जिम जाना है। नहीं जाना है जिम। जिम नहीं गए तो अतका धक्का मारे हैं तो थका के जिम जाबे तो धक्का मारबे, कहाँ फेंकाहूँ मैं? सॉरी जी, तोला तो इतना जोर से धक्का दे रहे, लागिस थोरे हवय। का करम, मोर वजन ज्यादा है त जी, तभे तो जिम जाहूँ कहिथंव। अब देख, शादी से पहली मैं कतका अच्छा दिखा, आलिया भट्ट असन। यकीन नहीं आय तो मोर सहेली मन तीर पूछवा दूँ तोला। आलिया भट्ट के तो भट्ट भट्ट है, तेन तो कम हवय। आलिया भट्ट बनबे। जिम जाके कोनो जरूरत नहीं जी, सुबह सुबह उठ, रेंगे कर, वजन कम हो जी। मैं देखता हूँ पारा के सब महिला मन रेंगथे अउ सब वजन कम हो गे। अच्छा, तोर आँखी में वजन कम करे के मशीन लगे हे का कि सबके वजन कम होथे, तोर पता चलथे? ना, तो मोला मैसेज मिलत रहिथे तो मैं सुने हवं। ज्यादा मैसेज मत सुने कर, अगर मैं मैसेज दूँ ना तो फिर हो ले भाई, तैं जा जिम जाते हैं। मैं बस नहीं जाऊँ, चल ना तहूँ जाबे जिम। देखत हस कतका सुखड़ू हो गए, तहूँ बॉडी सॉडी बना लेबे, दोनों झन जाबो। मैं नहीं जाऊँ जिम में, अपन मैं कुछ काम कर लूँ मैं घर में। कुछ काम नहीं करना है, अगर मैं जिम जात हूँ ना तो पूरा घर के काम तैं करबे, ठीक है? तैं जिम जात है, वजन तैं घटा दे, तैं काम करना, मैं काहे काम करूँ? तैं पूरा घर के काम करके रहबे, कैसे नहीं करबे? पूरा काम तैं करबे। मस्त जगह जिम करहूँ, अब कल सुबह पुलिस के फार्म भरे जाहूँ। अबे तोर असन सिंगल हड्डी ल कोन पुलिस में ली? नहीं ला, नहीं तो। नहीं लेवा? नहीं ले। तो मैं फोकटे में मेहनत खराब कर रहा है। कुछ नहीं हो तोर मेहनत से, कुछ नहीं है, हड्डी है यार। मैं तो जाही। पहले तो हड्डी ला। बे, ते का करत? जिम करत बे? अइसने कोनो जिम करथे? का बोल? दिन रात वो हा घर के बुता मा भूल गे हवय। चल भाई, कस के दौड़। अब तोर वजन पूरा कम। वजन इतना दौड़ात हस, इतना थकावत हस, मोर वजन कम नहीं होना, फिर बताहूँ मैं तोला। कैसे लगत हे? हैं? कैसे लगत हे? हाँ? पूरा थक गया हमारा तो। हाँ दे। आज मोर पहला दिन है बीमा के। एक आध झन बकरा ढूंढा अउ फुल पैसा कमा साले ला। आज एक आध झन तो बकरा देखेच ला पड़ही। ए ददा, मोर कनिहा पिरा गे। रुक, मोला थोकन सुरतान दे जी। अइसने हम तोर वजन कम होही। रुक जी, मोला एक ठो रील बनान दे। ओहो, तो रील के चक्कर में वजन नहीं कम है। अब जिम भी नहीं आना है, मैं नहीं जाना। ले त भाई, तोर शौक पूरा करत ले। दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले। चल, रील बन के ना, चल अब उठक बैठक कर। नहीं भैया, अब चल घर जाबो, चल जी घर जाबो। अब मत केबे ना जिम के नाव। नहीं, मैं काल आ जाहूँ, चल ना, एक दिन में कम हो जाहूँ। हाँ, मत केबे अब। एक के दिन में कम हो जाही। हाँ, ले चल त घर। चल। चल, बहुत हो गए, बिहान से हम चल बैठबो। थोड़कन बॉडी आएगा। हाँ, एकदम सिक्स पैक दिखत घलो। चल, चल, दिया पूरा। एकदम चीचा। हाँ, किशोर भाई। हाँ भाई, इतने। भाई, इतने आ तो। हाँ, हाँ। हाँ भाई। या बैठ ना यार। हाँ। कहाँ घूमत हस? अरे, जॉगिंग करत रहे भाई। ए, घाम हो गया तो जॉगिंग कर। बॉडी सॉडी चाहिए ना। हाँ, अब बता, का काम बूता करत? बीमा वाले काम करत हँव भाई। बीमा? का? ये का होथे का? अरे, तो जिए से ज्यादा मरे में फायदा है। बीमा करा लेता। अरे। जात रे रस्सी ला रे, मैं लटकूं। अरे, पहली बीमा ला करा ले दादा, फिर करबे। बीमा करा लग चुका। हाँ, पहली बीमा करा, 5000 जमा करबे हर महीना। अउ तोर कुछ भी एक्सीडेंट होही, त हमर ह बीमा वाले तोला साल भर म या तो कभू भी मरबे या गोड़ हाथ टूटे, तोला पैसा मिलही, हॉस्पिटल के पूरा खर्चा हमर। बीमा सरकार मन पटाही। त कल मोर गोड़ हाथ टूटिस यार, नाक उखाड़ के देख। बीमा ला करा ले भाई पहिली। बीमा फोकटे फोकट मोर नाक तोड़वा दे। हाँ भाई, तहूँ हा बीमा करा लेबे। हाँ, हाँ। वैसे तोर का काम चलत हे? मैं बहुत बड़ा वाला बिजनेसमैन हूँ ना। कौन सा बिजनेस भाई? कपड़ा दुकान हे मोर। अबे तो कपड़ा दुकान? अरे राज के बात हे तो रहन दे, कहाँ निपोर के तो पहली भाई, बात तो पुलिस बन गए। नहीं बना गा, देखा बीच में टोक बीच में नहीं लेवा, तोरा संग हड्डी आ रहा है ऐसे के बीच। बहुत कहत हे, सिग्नल पर से कौन पुलिस में नहीं की? तबे बड़ा वाला बिजनेसमैन बन। कौन सा बिजनेस है भाई? हैं? कबाड़ी बीनहूँ साले ला। टीना लोहा शीशी बाटल वाले। अरे सेठ, हमन कपड़ा बेचे आएन, कबाड़ी बीने नहीं आए। अरे, वही तो बस आदत नहीं छूटत हे मोर। सुधार अपन आदत ला। हाँ। सेठ, ए सेठ, का हो गए? तनखा ल बढ़ा दे। कतेकन बढ़ाऊं रे? तोर पेट्रोल गाड़ी खर्चा ल बचात हंव मैं ह तेन। हाँ, त मैं तोर ऊपर उड़वा सकते फोकट हे। 125 रुपया देथस, 300 रुपया चलत हे। उतना तो बहुत रे। चल अभी, ये तो बोहनी नहीं होने अभी, एक तो तेन सुबह सुबह तक पैसा कौड़ी। हाँ, चिल्ला ना। हाँ, तैं चिल्ला ना, तोर चिल्लाए के नौकर नहीं लगे, मैं बोहथंव बस। हाँ, तो लज्जत से बोले करना, हाँ, पूरा गधा असन बोहा दे। ले आ दीदी। नहीं भाई। अरे साड़ी वाले साड़ी, 100 का 50 का। कोनो तो नहीं निकले रे। पर मुड़ी पिरात हे, ले बोह ले थोड़ा। अरे तो बोहे बर फोकट नहीं रखे, चल त चुपचाप। चल जी, दौड़े बर का, वजन कम करना हे तोला। नहीं जाओ, कल के दौड़ाए हे, बिकट पिरावत हे मोर गोड़ हाथ। दौड़े कहाँ, कल तो रील बना लगे हे। त कैसे अतका थकोय हे, योगा करवात हे, दौड़ात हे, बहुत दर्द देथे, आज मैं नहीं जावंव। वो दे साड़ी वाला हे जी। साड़ी लेबे? हाँ, चल ना। खर्चा करवा दे। ओ दे, ओ दे, सस्ता सस्ता का, चल ना, चल ना जाबो। चल भाई, चल। हाँ। साड़ी वाले। आ तो भैया, साड़ी वाला। हाँ, आत हूँ। ले दिखा भैया, साड़ी कैसना कैसना रखे, दिखा ना। हाँ, ला रे। ला छोटे साड़ी दिखा। ये देख दीदी, ये मस्त साड़ी हे। ये दे, अउ दिखा रे। ये दे, एक से एक साड़ी आहे नया नया अभी। कतका कतका साड़ी? ये दे। कलर कभू नहीं जाए, मस्त साड़ी एकदम। ऑर्गेंजा साड़ी, हाँ। अउ देख। ये 2000 रुपए के। अउ देख कतना के दे, ये दे, देला बता न भैया, अच्छा लगा। ये तो 1200 रुपए के हरे। हाँ। हाँ। आ तो जी, आ ना, ये देख तो साड़ी पसंद आए हे। देखा, काला ले ले जी। ओ दे साड़ी देख ना, अच्छा लगत हे दे। कतना के भैया का? ये 1200 का। 1200 के कथे। अउ देखा ने कोठो दे आए हे। ए दे वाले ले दीदी। ए जी, ए दे, दोनों साड़ी पसंद आए हे, है ना? हाँ। ए दोनों कतना भैया, बता ना। 2500 रुपया। ए दे जी। 2500? हाँ। ए दोनों ले। दे देन भैया। अरे कहाँ यार, इतना मार्जिन नहीं है यार। 2500 रुपया में रख लेना है, मस्त साड़ी है। चल, 100 बढ़ा देता, हमारे 2100 लगा दे। नहीं आएगा। ये तो नहीं आएगा। त चुप त। ले भैया, चुप मत बता। ए दोनों के 1500 देबे कि नहीं? अरे नहीं तो मैं। 1500। अरे नहीं, नहीं। 1500। अरे नहीं। 1500। अरे ले जा। 1500। देखे? अरे। अरे ले। नारी सब पे भारी। हैं? नारी सब। चल यार, दूसरा जगह देखो। मालिक, हैं? क्या बोला, साड़ी कतका सस्ता में दे दिए? अरे सस्ता नहीं, वैसे भी साड़ी 50 वाला रहिस हे, पहिना भी हो गे ना, आज के जुगाड़ हे। मालिक, आज मोर पैसा दे दे। का चीज बर? साड़ी बेच दिए, मैं आज कल गाँव जा। अरे गाँव जाके बात मत कर बेटा। अच्छा, अभी तने 2 साल हो गए पैसा नहीं। अरे चल नहीं ती बार यार। अरे कैसे? अरे बीमा करा लेते भाई मोर में का। अरे नहीं करा था, धंधा पानी भी थोड़ा कम चलत हे यार। करा लेते भाई, कल तो कहे रहे आज करा लूं कह के। तो भी धंधा पानी तो देखे लगथे ना गा अभी। ले फिर बाद में मिलबो। फोन लगावे मोला। हाँ। हाँ, बीमा कराना एक आध झन अउ देख लेंगे मोर बर। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? चल, ठीक। हाँ, हाँ। अच्छा करे हाँ, एक ठो नहीं, दू दू ठो साड़ी लेवाए, बहुत दौड़ाए रहिस ना, जिम के पैसा बचाहूँ, ऐसे वैसे करके भारी गरीबबाज कर दे आखिर। अब शिव भैया मन करा जात हँव, बीमा में बात करत हँव, का कहत हे, बीमा में बन जही काम। शिव भैया, शिव भैया। कोन हे? अउ किशन भैया, बैठ, बैठ, हाँ। हाँ, शिव भैया। हाँ, बैठ, बैठ। हाँ। कैसे आ गया? अरे, वो बीमा उमा करा देते कि कहत रहे होगा? बीमा? का का? ओमा का फायदा हे मोला यार? अरे, बहुत फायदा हे गा। जिए से ज्यादा मरे में फायदा हे। बता ना भाई, का फायदा भाई? कभी भी तो एक्सीडेंट वैक्सीडेंट होही या गाड़ी वाड़ी में तो घूमत होबे अचानक से, एती तेती कभी भी जाना तो होय पड़ते छे, तो बीमा करा रहिबे तो हॉस्पिटल के पूरा खर्चा हमर कंपनी दिही। बीमा कराए के बाद मोर एक्सीडेंट नहीं होइस त फिर मोला का फायदा है? एक काम कर, पूरा जिंदगी भर के तैं बीमा करा ले। ना गा, बीमा कराए के बाद मोला कुछ होइस नहीं त मोला का फायदा तो बीमा में? तो तोर घर वाले मन ला फायदा होही ना गा। मोर घर वाला भी मैं चल देहूँ त काला फायदा है? अरे, तो कौन समझाही? बहुत गरीब आदमी मन साहब, ये सब कामे धंधा छोड़ना बेकार है भाई, इसने चला। आना, आना गा, आना गा। का सेठ, तैं बहुत गरीबबाज हस। वो कैसे रे? 50-50 के साड़ी तैं 1500 में बेच दे। अरे, पैसा कमाए बर ना गरीबबाज करे लगथे, नहीं तो अपन खाली भूखा पेट मर जाबो रे। गली कुकुर तक नहीं सूंघही हमन ला। चल अभी, अउ फिर पैसा नहीं मिलो, पैसा ले जाना है, नहीं दे। बीमा वाले काम ला चलन दे, कुछ तिकड़मबाज करे ल पड़ही, गरीबबाजी करे ल पड़ही। आइडिया, मोटा आदमी ले पतला होवत हे, पतला आदमी मोटा होना चाहत हे। सारे ला तो दवाई ववाई फैक्ट्री खोले ल पड़ही, फिर इतना में कुछ प्लान तो बनाए ल पड़ही, तिकड़मबाज तो करे ल पड़ही, पैसा कम। अरे अभिषेक भाई, का? हाँ, अरे फिर बीमा वाला बात मत करो भाई। अरे बीमा वाले बात नहीं कर रहा था हमर भाई, मैं एक ठो प्लान बनाया है पैसा कमाए के। का चीज है? अरे पतला आदमी मोटा होना चाहत हे, मोटा आदमी पतला होना चाहत हे। हाँ। ओकर लिए दवाई मोर पास हवय, बस तुमला बेचना बस हवय। बेच देबो मालिक। बेच देबो, अरे हमर होते होते तो का चिंता पगला। सही मा? बेचा जी। चला ता फिर। चल। चल, चल। सुन ना अभिषेक भाई, दवाई मैं लाए हूँ। बेच वेच के तुमन ह मस्त बिजनेस ला आगे बढ़ावा। हाँ। ठीक है? हाँ। पैसा वैसा टेंशन मत लेबे। ठीक है पूरा ना? पैसा अउ जितना बेचबे पूरा दवाई मैं देहा, हमर में अउ दवाई है, बहुत सारा दवाई है। हाँ। ठीक है? ठीक है, फुल पैसा कमाबो, पार्टनर बना ला, ठीक है? हाँ। रिस्पॉन्स बताबे मोला। हाँ। चला मैं। ठीक है। ठीक है भाई। हाँ। हाँ। मालिक, हाँ? थोड़ा सा खा के देख लेन, तहूँ एकदम हड्डी हो गए। चेक करके देखते हैं। अरे, पहले दूसर ऊपर चेक करबो, फिर बाद में अपन ऊपर चेक करबो बहन। खा के देख ले मालिक, मोटा जाबे तो एकदम तोर पुलिस बने के चांस भी अच्छा है। ये रहिस मोर गरीबबाजी। अब पैसा कमाहूँ, एहू कोती पैसा कमाहूँ, बीमा में, एहू में पैसा कमाहूँ साले ला। फुल पैसा कमाना है। मोटा आदमी पतला हो जाए, पतला आदमी मोटा, दवाई ले लो, दवाई वाला। देख, मैं अभी इतना दौड़ाए है सुबह सुबह लेके, इतना थको है, तभो मैं पतली नहीं हूँ। अभी जिम जा रही थी, तब पूरा पतली हो जाए। जिम जिम करत हस, मस्त दौड़त रहे त रील बनात रहे। ले दवाई, ले दवाई। अब वो सुकरू है जो दवाई बेचाए आए है का? देख तो। मोटो आदमी पतला, पतला आदमी। ओ दे जी। तोरे बर लूँ चल तो। जा तोर बर लेना जीता है तो सुकरू ले है। दवाई। दवाई वाला भैया रुपए का, का दवाई का? हाँ, हाँ। हाँ, बताओ। हमारे पास ऐसे दवाई है भैया, जे ते खाए से ना, तो से सुकरू आदमी मन मोटा जही, हाँ। और जितना मोटी असन आदमी मन ना पतली हो जाही। अरे वाह, बढ़िया दवाई, बहुत मोटा गए ना, जिम जिम करत है ना, ले लेता हूँ, एकदम मस्त खवा दूँ, पतली हो जाए। अच्छा दवाई है, एकदम सुखड़ू हवय, अहू मोटा जाही ना, तो थोकन बढ़िया दिखी सनी देओल असन। ना वैसे दवाई भैया? 5000 रुपया। दे भैया, तू दे दे यार, मस्त दवाई है। दवाई देते रे। दवाई तो नहीं है मालिक। दवाई तो नहीं है लगत मालिक, गिर के तैसे लगत है। ए, तब बेजबरन के नंद मोर नदिया डुबा देबे लगथे। देख तो किशोर के पैसा घलो देना ते हैं। दे रखे तो रहे मालिक, कोनो डर गिर के लगत है। लगथे त गलत बात कर दे, अकेला बेच बाच के। नहीं करे मालिक, मैं नहीं करे गलतबाजी। अरे, तुमन दवाई लगवा रहे हो? मन एकदम गलतबाज है जी, एक तो इतना टाइम पास करत है। साले, साले का दाल नहीं तो।